बोल महाराज। ए ठिकाणे पर रथी महारथी आमेले छ। वा रे वा। आचे तराती भजन चालू छ। हा। जे जे लिहिले संचिती कदा काळी न चुकती कच, ओर तकदीरे माईती चार गावळे आवाळ छ के। हा। भजन करेवाळ छ केताणी। पण मन एक वाटेरो दुःख वाटच हो। काई रे? दुःख का वाटच? काय हो बा? आपण गोरमाटी समाजचा खानदानी। खानदानी रे छा का? खानदानी गोरमाटी छा। हवा। सेवाभायार जाणकार भक्त छा। हा। सेवाभाया पहिला सुरू भजन किदो। काय किदो? किदो का? नंगारा पर किदो, आपणे नंगारा पर किदो। किदो का? सेवाभाया चलेगो ओर नंतर आपण गोरमाटी भजन किदे डगा पर। हा। वा, वा। चालतोच, ठीक छ। ठीक छ। सेवाभाया भजन किदो नंगारा पर, ओर नंतर किदे आपण डगा पर, ओर नंतर कररे छा आपण ढोलकी पर। हा। अन अब भजन चालू गे गोरमाटी हलकी पर। संबुळे बी वजारे। संबुळे। संबुळे बी थे। अन येरे आंग भजन चालवाच गोरमाटी। डालबी पर। डालबी पर चालवाच। येच भजन चालवाच हो। येच वाटेर मन दुःख छ, दुसरं काई छे। का रीत बिगडारछो, का चाल बिगडारछो, बिगडाळू ना। कळकळीर विनंती छ, न बिगडाळू चाल। देखादेखीर वाते न कळो, आपण कळेवाळ मनक्या छा। आता काई आपण पिसा लोकूर लेल कोनी आमेले। लोक आपणेन बला मेले छ। साधू संत केल, तू जा रे तुझ पाशी, परंतु जागा चुकलाशी, जागा चुकेर छे। हा। हमारो हरिभक्त परायण रामराव महाराज जना क्यो। काई को? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, पाच तत्व छ, पाचे कती 25 छ। हा। पाचे कती 25। 25 छ। 25 कती 36 बळच म कूछू। हा। 36 कती 72 होच। अबे। आणि 72 कती 108 तत्व छ मनक्या। वा, वा, वा। 108 तत्व छ। हा। पण तुलना केवढी केवढी करेर छेनी। केवढी करेर? हाईच पुरुष लिंग तत्व। हा। चवलीच स्त्रीलिंग। हा। बाई मोडेर छी। बाई मोडेर छी। वर तत्वेम बसारे तो तत्वेमच बसारे रो। 108 तत्व छ। अबे। आपणे सद्गुरु ठासा ठासा दकाळन जामेलो। कत छ, काई छ, काई काम कररे छ। मनक्या जर मरगो। हा। पहिला तो कुणसो नष्ट होच? हा। पहिला तत्व नष्ट होच का? हा। वा, वा। एक तत्व नष्ट होच, वर तो दुसरं होच, तिसरं होच, चौथं होच, पाचवं होच, पाच नष्ट जाच। लार रेगे 25। हा। ओ 25 कुणसे टाइमेन करा जावच? ओर नंतर रेगे 36। 36 कुणसे टाइमेन जावच? ओर नंतर रेगे 72। आणि 72 कुणसे टाइमेन जावच? आणि 108 तत्व रच। ओ 108 तत्व माईती, ओ कुणसे टाइमेन करा जावच, येर उलगडा करा हमार रामराव महाराज करन दकाळणो मारी इच्छा छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। हरी रामलाचा नाम भारी मीठो लागा रे तारो नाम, भारी वालो लागा रे तारो नाम। हरी बोल, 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 भारी मीठो लागा रे। काळी माई तारा गे पाषाण, सुकी लकडीला फुटा गे पावना। हरी ए, हे, हे। वा भाई वा, भाई वा। काळी माई उतारा गो पाषाण, सुकी लकडीला फुटिया। भाटा। आहा। राम नाम लखनाके केताणी पाणीम तरगो। तरगो। एवढी खबर मालम हेगी रावणेन। अरे भाई वा। रावण केलगो, रामच भाटा तरास काय कलो नामीत के मार नामीत का तरेनी कलागो। सोबत लेलदो सैन्य। वा, वा। आन एक असो मोटो भाटा आलाय। आहा। मंगायो। अन वो भाटान क्यो, देख रे भाटा। काई रे? वरोवर कानेम केरो सोन। देख रे भाटा, तोन रामेर सोगन छ जर डुबगो तो। वा रे वा, कशेन डुबच भाऊ? कशेन डुबच भाऊ? आहा। अरे राम किदोच केता रावण करेन जास काय हेनी। हेनी, हेनी। पाणीर माई भाटा तरस, तराळो लागच। तराळो लागच। नकली वातेती, आहा, काम हेनी। हेनी, हेनी। केताणी भजनेरो सार सांभळताणी। आहा। हरिभक्त परायण हमारो भाई सुनील महाराज, एरे सामती मारवाड़ी 51 रुपया बहुमान दस, धन्यवाद, धन्यवाद। चालू करून सुरुवात छ। अरे। सती सामकी आणि सेवादास महाराज आशीर्वाद छ। अरे। केताणी साधू संत के मेले छ। काई कचा? एकेरो छी का दियेरो छी रे, ती कुणाशी याडी रे पेटेरो छी रे। एकेरो छी का दियेरो छी रे, कुणाशी याडी रे पेटेरो छी रे। एकेरो छी का दियेरो छी रे, कुणाशी याडी रे पेटेरो छी रे। हो, हो। एकेरो छी का दियेरो छी रे। वा भाई वा। तू कुणशी याडी रे पेटेरो छी। आहा। शेज महाराज केरेच भा। केरेच, केरेच। याडी बापेर सेवाच करणू लागच। हा, हा। याडी बापेर सेवा जर की तो घर देव चलाव सारे वस निर्मळ छाया रकाडूनी। वा, वा। देह देवाचे देऊळ, देह देवाचे देऊळ। देवाचे देऊळ, आत बाहेर ठेवा निर्मळ। शेक, शेक गदळ। उपरेती कती शॅम्पू लगाडे, कती साबण लगाडे, ओती काई निर्मळ होच काई? हेनी, हेनी। एकनाथ महाराज ओती हेनी। हा, निर्मळ रकाड होतो माई लागच। आहा। एकेरो छी का दियेरो छी रे, तू कुणाशी। एकेरो छी का दियेरो छी रे, तू कुणाशी। एक तारा बापाचा पियार तोना। एक तारी याडी आई तारे काना। अचानक ना तो जोडे दी काई रे। ए एकेरो छी का दियेरो छी रे। हो, हो। मार नाम छ वामन गणेश पवार। पण लबाड नाम छू। खरो नाम छी। वळके सारू। वळके सारू, फक्त चेहरा ओळखणू। परिचय रेणू जगेरे माई। अब हमार सुनील छ पण सुनील खास छे। सुनील बी छेनी, मार काकार नाम देनू बी छे। वा रे वा। पण मन बाप कतरा छ। ओ हो हो। तोन कतरा छ? मारा बी एकलोच छ। एकलोच छ। तारा पेन? तारा पेन? मारा पेन बी एकलोच छ। एकलोच छ। हा। कतरी याडीस? एक। एक? हा। एकलीस? एकली याडी कधी निकळो छू। हा। हा। अन तोन कतरा छ? मन बी एकलीच छ। हा, बरोबर छ। काय हो? केताय तो? हा? जग आहे अंधा आंधी जशी गाय. बछड़ा था सो मर गया, झूठी चाम चटाय. निस्ती कशाला खोटं बोलून वाट लगाड? अरे भाई वा, वा। युट्यूब चालू समोर। आहा। आपण कृषी तरीकाचे भजन करू असा हरिभक्त पारायण केरामाचा आपण। पारायण। साधू संत के मेले बाबूराव। जे जे आपणाशी ठावे, इतरा सांगावे. इतरा सांगावे. येडे करून सोडावे सकळ. येडे करून सोडावे. शाणे करून सोडावे. शाणे, शाणे. हा। येडे करो मत। हा। येर माई रीत छेनी। हा। गुरु घरची उलटी खूण. पाणीन पाणीन लागी तान. पाणीन पाणीन तरस लागच न जे मनक्या पिवच न देखच जेनज वाते कळ जेता कळे। अरे, इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. याचा अर्थ काय होच? को बाप? एरो अर्थ काय होच? ये अर्थ हानू एकली घालो मतो, धासो मतो, धासो मतो। सुदो चालो। सुदो चालो। हा। साणे मनक्या छो, जाणकार मनक्या छो, हम तमारे बेटबेटा समान छा। हा। केताणी हा। आपण विचार कररे छा आणि विचार करन लोकून पटायरे छ। पटायरे। वर सारू एक बाबूराव। हा, बोल। तो आपणे कतीस का, आपण तत्वे कन दिसार। ये आता वतरा उपरोर मन कळेनी। हा? वतरा उपरोर कळेनी। उपरोर कळेनी वतरा। दी बाप एक याडी। हा। दी बाप ने। दी बाप एक याडी। हा। वाया लागो। लागो। सुनील, वाया लागो। वाया लगा टाइमे बामण आवगो। हा। बामण हायनु अक्षदा मंगळाष्टिका लेवा सो बामण मरगो। अरे। बामण मरगो। मरगो। अक्षदा पडेवाळो छ। हा। ओतराम बामण मरगो। ओर वाया कु लगाडे? वाया तो लागोच। हा। वाया तो लागोच। दुसरं काय होतं बाळा? पण बामण मर जारेस राहते बरोबर। मर जारेस का? मर जारेस। ए, बक्कळ बळ मेले बामण। हा? बक्कळ बळ हरिभक्त बाळा काय आपण केरा रे? बाबूराव। हा। मार माशीरो कार्यक्रम तो दसरारो। कत? खानापुरेन। हा, हा। हमारी अंकु मासा शीक। हा। वो दसरा कर बोलो जब्बर। हा, हा। तम झिलकरी कोनी ते जना। हा, हा। दुसर झिलकरी ते मार। वा, वा। हमनून जाल 10, 11 वाजगे। 11 वाजगे। 11 वाजगे। 11 वाजगे जेर नंतर। वा, वा। 11 वाजगे अन शे तांडेमार लोक पामण पै खाल दे अन खरकोटो पाणी के मोटो भोगनाम घाल मेले। वा, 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 वा। खरकोटो पाणी मोटे भोगनाम घाल मेले। ढोर फिर पिढ्या काय ते। हा। कतो बारू रेण लागलो केताणी। पस मार झिलकरी मार एक झिलकरी उठो। हा, हा। अन केन लगो भ्या मन तसे भार जार सर। अरे। ओ भोगनाम पाणी से डब्बा भरले डगर जो करागो। ढाकन। ढाकन में। हा। वो भोगनामारो पाणी लेल तो डब्बा लेन चलेगो। हा। संडास बेसगो। पाणी चला होतो। मार लीधो। हा। निस्ती अंगारच हेगो रो जीव। बा, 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 बा। निस्ती अंगार हेगो बाबा। हा। अंगार हेगो जरा दुसरे तीन केणु का? के कोनी? मारो बळगो जो बळगो करागो, येनीर बी बाळो करागो। अरे वा, अरे वा। पस उरे ताणी दुसरे झिलकरी क्यो। भारा जाळोशी काय रे? भारा जाळोशी काय रे? जाळो सुर। उधर डबा नोत पाणी सिले जो करागो जो। हा। भगवान पाणी। वो बी जाळ निकड्या, वो बी केरी के कोनी। अन मन कच भ्या, भारा जाळोशी काय करागो? जाळो सुर। पस ऊज पाणी लेल दो, ले डबा डरगो। लागो असो। चडाको लागो, तडको पडो। तडको, तडको पडो दे। माताळ के नुका की दे रे। काय करू कलागो बापू? मारो पडो जो पडो, तारो कसे छोडू कलागो, तारो बाळू सु कलागो। अरे वा, हालू किदो काय? हालू किदो बापू। आहा। असो वात छ। अच्छा, चालरो आता। हा, असो चालरो छ। एकेर बोलरो छ के शेर बाळो मत। आहा। केदो सरळ अंग हेन। हा। ए, ओम खरकोटो पाणी सर। हा। उ लेजा, दुसरो पाणी लेजा, डबा लेजा। अरे भाई। आणि केदो जना मुंक्या सुज्ञान होस। जागरूक। ओळखच भजन। आहा। भजन ओळखच। भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जन, न म्हणजे नमस्कार केरेचा। केरेचा। पण कुळसे रूपेती साधू संत नमस्कार करेचे विचार कररे कोनी। हानूच कररे, हानूच कररे, हानूच। ओर विचार कररे कोनी। आहा। आपण गोरमाटी समाज घणो सुरवीर सर। सुरवीर। लढाईन कमी छे। लढाईन कमी छे। बोटी खायेन कमी छे। कमी छे। हा। कती काम करेन लार सरकेच नी। साटा तोडेन सदीमेर अंग। सदीमेर अंग जरस। दारू पियेन। अरे वो एक नंबरेन छ। एक नंबरेन। आणि भजन लबाडी सबाडी करेन। वो भी एक नंबरेन। नंबरेन छ। पण मत वो छे, आहा। हृदय कन चालो। प्रमाण दो। प्रमाण दे, आचे प्रमाण दो, आणि भजन चाले दो, भजन। ए तिन्ही जळारो भिया लागा गो वाया। जना बळाई तारी कुडी रे काया। देवीदास हाकार लागे। वो बापेन वो याडीन देखो। आहा। ओनेर पूजा सेवा अर्चा काय करे करो। करे। एक कालेरी याडी, तम बी याडी, आपण बी याडीच, आपण बी याडीच, आपण बी केरती बाप हेमेलचा, हा। आपण बी बेटबेटाच। खरे। अरे ओनेम काय मळीनी, काय सार्थक छेनी। सार्थक केमाचो जेतेन विचार करलो, विचार। केताळी जरा साळा हेजो, आज जरा समजन चाल, समजन। काय भेतो आगणू मारो। हा? सगळं? चालेल। चालेल, चालेल। आहा! देवेला चाडाचा बेला फुला दयाळा याचे याचे रो काढो सुतेला। देवेला नाचा नाचा बेला फूल देवे, नाचा नाचा बेला फूल। साता गुरुरी करालो सगात। ओरे माई भिया तोला माळा ही माता। मत वाते करा ग मात दयाळाचे। देवीला सडा झोबेला फूल दयाळाचे। हो, हो। पहिला सुरू मारो गुरु मारुती महाराज। गुरु मारुती महाराज। हा, मारो गुरु मारुती महाराज। चलो गो। चले गो। प्रसाद लिदो देवीदास महाराज, म दगडू महाराज, बाबूराव। हा। असे 10-11 जणा प्रसादी लिदे। लिदे। वत गे। हा। वत गे जना ऊ क्यो। काई को? भा के लागो, तम आमेल छो खर वात छ। काई काई लाय? पण हम काई माळ घाले लगाडा कोनी। हा। काई बोटी सडा लगाडा कोनी। कोनी लगाडा। हमारो गुरु से ढेड्यार तो। हा। हा। अन वो गुरुरो गुरु रे शिवाजी महाराज केता अंकोलीरो सुनील। हा। धूड पाडतो, सोनो करतो तो फक्त। हा, हा। केती? ध्यान धारणाती। ध्यान धारणाती करतो तो। जको पछ हमार देवीदास महाराज अधिकार देला को। अन मन अधिकार द्याळ वतरा माई स्वर्गवासी हो। ओर नंतर मन फक्त अधिकारी दिनो फक्त देवीदास महाराजेर कृपाती। अन ओर मन खरंच आशीर्वाद मन ओरो छ। शेवटेरो आशीर्वाद देवीदास महाराजेरो मन छ। जो कत्ती बी फर तो डर छेई र, पण ध्यान धारणाती रे तो जो के लागो। लबाड सबाडी कती बक मत के लागो, पण आचे तराती वाग, आचे तराती। देवेल चढच बेल फुल सजन रे। आहा। आचे आचेरो काढो छु तेल। वारे भाई, निकळ जाच तेल, निकळ जाच। आचे आचेरो तेल काढे कडा छा। हा। औसातल को नाद करी छेनी। आहा। वामन महाराज, देवीदास महाराज, सुनील महाराज, नादच छोड देरो तम। नाद खुलास होनेरो। आहा। यूट्यूब पे वात केरो छु म। हा। लबाड कोनी केरो, खर वात केरो छु। पण येरो नाद छोड दो भ्या। याला फक्त संगत सद्गुरु लागच। अन सद्गुरु संगत जर मळगी तो मनक्यान हिम्मत मळच, हिम्मत। देवेला चढाचा बेला फुला सजा। देवेला चढाचा बेला फुला। ज्ञान इंद्रिय कर्म इंद्रियेरी जोडा। कुण कर भिया येरो देखो निवाडा। ओन संगती वाटे लाल गाडा। देवेला चढाचा बेला फुला। हो, हो, कतरा जर केतो काई सांभळेनी। आहा। टाइम तो आगोच, हेगो। साटारे कोसान आर्यन लगाडा छा। अरे हा। पाणी एकच रच बाबूराव। आहा। पाणी एकच रच। हा। साटान बी पाणी ऊज जाच, आरंडीन ऊज जाच, मरचान ऊज पाणी जाच। वा रे वा। पण मरचा सरकोज रच। मरचा सरकोज। सरकोज रच। हा। साटान ऊज पाणी जाच, ओज वावडीर जाच, पण साटा मिठोज रच। आरंड फिको जाच। अन आरंडेम रस न फेस। हा। नुसती फेस रच। हा। ओ फेस नाही करो मत। यात्रा बोलतो हो, मार भजन ठिकाणी समाप्त हेगो। जय सेवालाल, जय सेवालाल।